ले भाभी, इसमें सेव कर दिया मन्नै। ठीक सै भाई कृष्ण, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक सै ताई, इब मैं चालूं हूँ। के हो गया माँ, तू ठीक तो सै माँ? भाभी, ताई कै तो खून की उल्टी आई सै। धन्यवाद कृष्ण, तेरा एहसान मैं सारी जिंदगी ना भूलूं। एहसान की बात नै छोड़ दे, इब जो मन्नै चाहिए ना वो तू दे। के मतलब? मतलब? चल मैं समझाऊंगा मतलब, आ भीतर नै। कृष्ण, मेरा हाथ छोड़, के करण लाग रहा है तू? पहले तो मेरा आदमी छीन लिया, अर इब मेरी इज्जत। सोनिया बेटी, वो तेरी पिलसन का के रहा? माँ, कहवै तो था कृष्ण, हो जागा काम, सारे कागजात उस्से धोरै सैं। ठीक सै बेटी, सब्र राख, सारे काम ठीक हो जाएंगे। माँ, पिलसण तै के हुआ सै? जाण आळा तो जा लिया, पिलसण के सहारे सारी जिंदगी थोड़ी ना कटेगी। बस बेटी, तू ज्यादा ना सोच्या कर, जितना सोचेगी ना उतना दिमाग खराब होगा। अर घणा सोचण तै किमे काम सही तो होणा नहीं। माँ, के करूँ, इस छोटी सी उम्र में सुहाग खोण का दर्द के हो सै, मैं जाणू सूं। बेटी, सारे दिन ये बात दिमाग में ना रख्या कर। मन्नै भी अपणा जवान बेटा खोया है, अर जवान बेटा खोण का दर्द के हो है, वो मैं जाणू हूँ। फिर लीली छतरी आळे आगे किसकी चालै है? माँ, के करूँ, जितना भूलण की कोशिश करूँ हूँ, उतना याद आवै है। बेटी, किमे न किमे काम करती रह कर, दिमाग बिजी रहोगा तो ये बात कम याद आवैंगी। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, कर ले काम। देखूं किसका फोन आ गया ठा के। हेलो। राम राम बाबू। जनक बेटा, राम राम। ठीक सै तू? हाँ बाबू, ठीक सूं। थम बताओ। हाँ बेटा, ठीक सूं। तू घरां आवण की कह रहा था, कब आवैगा? हाँ बाबू, उस्से खातर फोन करया है। काल आऊँगा, मेरी छुट्टी है ना शनिवार एतवार की। ठीक सै बेटा, आ जाइए, तेरे आवण तै घर में रौनक सी आ जा है। ठीक सै बाबू, किमे सामान ल्याणा है के? बता दियो किमे ल्याणा हो तो। बेटा, मेरे हिसाब तै तो कुछ ल्याणा नहीं, अर तेरी मर्जी किमे ल्यावै तो। ठीक सै बाबू, मैं काल शाम ताईं आ ल्यूँगा। ठीक सै बेटा, आ जाइए। ताई राम राम। राम राम भाई, आजा। राम राम भाभी। राम राम देवर, राम राम। अरे कृष्ण, किमे काम आया था के? हाँ ताई, खुशखबरी है। के खुशखबरी सै? मेरी विधवा पिलसन बण गई के? हाँ भाभी, पिलसण बंध गई तेरी, इब चिंता की कोई बात ना सै। अरे कृष्ण, यो तो तन्नै भला ए काम करवा दिया, नहीं तो हम सासू बहू कड़ै धक्के खांदी हांडां। हाँ माँ, चक्कर मार मार के अपणी चप्पल और घिस जाणी थी। ठीक कहवै। कोई बात ना, यो तो मेरा फर्ज था कि मैं गाम आळां काम आऊं। आखिर सरपंच का छोरा होण के नाते मेरा भी तो किमे फर्ज बणै है। बेटी सोनिया, चाह तो बणा दे कृष्ण खातर। ना ताई, चाह फेर कदे पी ल्यूँगा। थारी या चाह उधार रही, अर कदे भी कुछ भी काम हो ना, मन्नै याद कर लियो। ठीक सै ना भाभी? मेरे तै किमे कहण में शर्माइयो ना। ना कृष्ण, तेरे तै किसा शर्माणा? कोई ना, कदे भी कोई काम पड़ै तो मेरे धोरै आधी रात नै फोन कर लियो चाहे, मैं तैयार पाऊंगा। अरे बेटा, तेरा फोन नंबर दे जा बहू नै, जरूरत पड़ेगी तो कर लेगी फोन। कृष्ण, नंबर बोल। ल्या ना भाभी, मैं सेव कर द्यूँ हूँ। ले भाभी, इसमें सेव कर दिया मन्नै। ठीक सै भाई कृष्ण, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक सै ताई, इब मैं चालूं हूँ। माँ, you number भी ले गया कृष्ण। कोई बात ना, के हो गया फिर? माँ, नंबर ले गया तो कोई बात ना, पर नंबर लेण का तरीका ठीक ना लाग्या मन्नै। एक काम कर, ज्यादा ना सोचे, जा तू काम कर ले। ठीक सै माँ। आज भाभी के नंबर ले लिए, आज करूँगा इस तै बात। रे कृष्ण। हाँ ताऊ। म्हारा भी वो काम करवा दे भाई। ताऊ, तू भी रोज पूछ ले है, हो जाएगा काम। मन्नै यो काम तो सै कोनी तेरा आला, मन्नै और पूरी दुनिया के काम करने पड़े हैं। सारे काम होंगे, 70 काम सै मन्नै, माणस मैं एक अर काम मन्नै 70। भाई, कई दिन हो गए, ज्यां तै पूछा था मन्नै। ओहो ताऊ, जब एक बार कह दियो हो जाएंगे, सारे काम होंगे, किसे का पहले, किसे का पाछे। गैल लाग जा तू भी। यो छोरा भी इसके बाबू के नाम का खास है। सोनिया। हाँ माँ। बेटी, मैं घेर में जा आऊँ, अर घरां ध्यान राखिए, कोई कुत्ता बिल्ली ना बड़ जा, उजाड़ हो जा कदे। ठीक सै माँ। हाँ, जा आऊँ बेटी। हे भगवान, तेरे भी न्याय ना रहे आजकल। के खोट था मेरे घर आले का अर के खोट था मेरा? कितना प्यार प्रेम था म्हारे दोनों में, तन्नै क्यों एक डाल के दो पंछी अलग कर दिए? ओ बेटे, ताई तो गई, भाभी घरां एकली होगी। न्यू करूँ हूँ, इब भाभी पर डोरे डालण की कोशिश करूँ। ताई, ताई री, सै के घरां? घरां तो कोन्या तेरी ताई तो। कोई ना, फेर आ जाएगी, गाम में होगी, बाहर तो कोनी जा रही किते। आड़े गई सै घेर ते ही। ऊँ भी ताई का कोई काम भी ना है। के मतलब? बस तेरे ते काम था भाभी। के काम सै? बस घणा बड्डा काम कोनी, छोटा ही है। देख किशन, किमे काम हो तो बता, ना तो फेर आइए जब तेरी ताई घर ना हो। भाभी, आए गए तो चाह पाणी की भी कोनी पूछे रहे थारे घर में। चाह पाणी भी प्या दूंगी, इब तेरी ताई घरां ना सै। तो के होया भाभी, यो घर तेरा भी तो सै, अर तू कोई बाळक थोड़े है जो हर एक काम ताई तै पूछ के करेगी। तू भी अपनी जिंदगी अपने हिसाब तै जी सके है। के मतलब सै कृष्ण तेरा? मैं अपनी जिंदगी जिसी जीण लाग रही सूं ना, बहुत खुश सूं। बस इब तू जा, तेरा कल्ली धोरै आणा नू ठीक ना सै। किसी बात करे है भाभी, ऐरा गैरा ना सूं कोई मैं। इस गाम का मोजिज आदमी हूँ, इस गाम के सरपंच का इकलौता छोरा हूँ। न्यू बेइज्जती तो ना करे भाभी। किशन, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू चला जा आड़े तै। इस बेइज्जती का बदला तो लेणा ही पड़ेगा। यो भी इनके रोज आया रह सै, अर मेरे काम खातर इसकने टाइम कोनी। सारा गाम जाणे सै अक यो लफंडर बाळक सै, पर इसके बाबू का थोड़ा सा रुतबे का। भाभी घरां नहीं थी के? ना, मैं तो घेर में जा रही थी डांगरियां का करण ने। थारे घर ने तो कृष्ण आ रहा था, मन्ने तो बाहर लिकड़ते देख्या है। अच्छा, घरां तो बहू एकली थी, उसने बेरा होगा के काम आया था। भाभी, तने एक बात कहूँ, यो सरपंच आला छोरा सै ने, यो ठीक ना सै। यो लफंडरबाजी में बाझ रहा सै, थोड़ा सा ध्यान राखियो। ना हो रामफल, म्हारे गेले तो ठीक बतलावे सै, अर किमे काम की कहवां तो म्हारे काम भी आवे सै। भाभी, दुनिया के दांत खाण के और हों सै, दिखाण के और हों सै। ठीक सै ओ रामफल, आगे तै ध्यान राखूंगी। चालूं सूं, वा बहू एकली सै। ठीक सै, मैं भी चालूं। सोनिया। हाँ माँ। कृष्ण आया था के बेटी? हाँ माँ, आया तो था। के काम आया था? काम तो मन्नै बूझी कोन्या माँ, मन्नै उसतै नू कह दी, इब तेरी ताई घर नै ना सै, जब आवै जब आ जाइए। अच्छा, फेर भी बेटी घणा मुँह ना लाइए इसनै, यो बालक ठीक ना बताया। ना माँ, मन्नै के मतलब सै, मन्नै तो यो उस दिन भी ठीक ना लाग्या था जिस दिन नंबर लेके गया था। ठीक सै बेटी, इस घर में कोई माणस तो सै ना, इब आपां नै बहुत सोच समझ के रहणा पड़ेगा। इस घर में लुगाई भी आपां ए अर लोग भी आपां। समझूं सूं माँ मैं। बाबू, राम राम है। राम राम बेटा। और ठीक सो ना? मैं तो जमा ठीक सूं, अर तन्नै देख के और घणा राजी। न्यू बता बेटा, तेरी नौकरी किसी चाल रही सै? सब बढ़िया बाबू, थम बताओ। बेटा जनक, तू पढ़ लिख लिया, नौकरी भी लाग गई, इब तू ब्याह कर ले ना। ठीक सै बाबू, सही टेम आण पै मैं आप कर ल्यूँगा। वो सही टेम कब आवैगा बेटा? इब मेरे तै भी काम ना होता, घर में काम करण आली आ जाएगी, मेरे छाती पर तै भी बोझ उतर जाएगा। ठीक सै बाबू। अर बेटा, जै कोई छोरी पसंद हो तो बता दिए, मेरै कोई इतराज भी ना सै। बाबू, इसी बात होगी ना तो मैं आप बता दूंगा। ठीक सै बेटा, तू थक रहा होगा, इब नहा धो ले, जाके आराम कर ले। ठीक सै बाबू। माँ, उठ ले माँ, के बात होगी, आज इतनी ना उठी है? बेटी, आज मेरी तबीयत खराब सै, उल्टी दस्त लाग रहे हैं, एक बार डॉक्टर के ले चाल मन्नै। माँ, पहलां चाय पी ले, फेर डॉक्टर के भी चाल पड़ांगे। ले, चाय तो पी ल्यूँ, और तो देखी जाएगी। रोटी भी ल्या दूँ तेरे खातर? ना बेटी, रोटी ना खाई जा। ठीक सै माँ। आज तो मौसम बड़ा रोमांटिक हो रहा है। एक काम करूं, सोनिया भाभी धोरै फोन करके देखां, बात करेगी तो ठीक सै, ना आवाज तो सुणन नै मिलेगी। के बात, फोन ना ठा री? कोई ना, कुछ ना कुछ बहाना करके मारूंगा घरां गेड़ा कदे। ले माँ, बैठ। माँ, ये डॉक्टर ने दवाई दी सै, टाइम पे लेती रहिए। ठीक सै, ले ल्यूँगी बेटी। माँ, जै इन दवाइयां तै आराम ना होया ना, तो तेरे टेस्ट करवाणे पड़ेंगे। ये ठीक हो जाऊंगी मैं इन्हें दवाइयां तै। ये टेस्ट टूस्ट नहीं, ये डॉक्टरां के बहाने हैं पीसे बनाण के। माँ, तेरे सिवा मेरा कौन सै? जै तेरे किमे हो गया, तो मैं किसके सहारे लागूंगी? कुछ ना हो मेरे, इस उम्र में हारी बीमारी तो आए जा करे, घणी चिंता ना करया कर तू। मन्नै ना बेरा माँ, तन्नै अच्छा खाणा सै अर अच्छा पीणा सै अर टाइम पे गोली दवाई लेणी है। ले लूंगी तो। बेटा जनक। हाँ बाबू। काल का तू तेरी ताई धोरै ना गया सै ना? ना बाबू। जा, मिल आ, उनके घर में जवान मौत हो रही सै अर कोई माणस भी कोन्या, फिर भी मिलणा फिटणा अच्छा रह सै। ठीक सै तो बाबू, जाऊँ सूं मैं। जा, ठीक सै। कृष्ण की कॉल, इसका फोन क्यां तै आया? छोड़, जे किमे काम होगा तो फेर आ जाएगा, ना तो घर नै भी आ जाएगा। ताई, राम राम है। हाँ, राम राम बेटा जनक। कद आया रे? कल सांझ नै आया था ताई। अच्छा। काल सांझ का आया है अर हमारे घरां इब आवै है। क्यों भाई? बस ताई, काल सांझ नै लेट आया था अर सुबेरे खेत कान चल्या गया था। इब दोपहर में टाइम मिल्या तो आ गया। अच्छा रे। ए सोनिया, ए चा बणाइए, जनक आ रह्या है। जनक, तू कद आया? ठीक सै? मैं तो ठीक सूं, थम बताओ। हम भी ठीक सां। ताई, किमे ढीली ढाली सी लागै सै, के बात सै? हाँ, माँ की तबीयत खराब हो रही सै, सिर में दर्द अर उल्टी दस्त लाग रहे सै। किते बढ़िया डॉक्टर के दिखा ताई नै भाभी तू, अर कहती हो तो मैं चाल पड़ूंगा। ना रे जनक, दवाई ले राखी सै, हो जाऊंगी ठीक। अर फेर हांडदे फिरदे माणस के इतनी हारी बीमारी तो हो ही जाया करै। थाम इतणे बैठो, मैं थारे खातर चाह पाणी ले आऊं। ठीक सै, बणा ल्या, इस बहाने मैं भी पी लूंगी। ठीक सै माँ। और बेटा, नौकरी ठीक चाल रही के? हाँ ताई, नौकरी तो बढ़िया चाल रही है, पर ताई, तन्नै अर मेरी भाभी नै घणा मोटा दुख हो गया मेरे भाई जाणे पाछै। बेटा, चारा भी के सै, भगवान की माया सै, अर मैं तो कुकरे काट ल्यूंगी मेरी जिंदगी। चिंता तो तेरी भाभी आली सै, जवान हूँ सै, क्यूकर काटेगी सारी जिंदगी या? अर मन्नै तो कहा था, बेटी दूसरा ब्याह कर ले। हाँ ताई, इब तो उम्र भी के होई है भाभी की, अर होया भी यो गलत ए सै। ठीक है बेटा। बेटा, बहू आवै सै, उसकै आगै ना करिए इसी इसी बात। ठीक सै ताई। ले देवर, चाय पी। ले माँ। और देवर, ब्याह ब्यू कद करवावै सै? बस भाभी, जद भी होवैगा, करवा लूंगा। और के बेटा, ब्याह तो करवाणा ए है, करवा करवा के एक ओड़ ना हो। के हो गया माँ? तू ठीक तो सै माँ? भाभी, ताई कै तो खून की उल्टी आई सै, डॉक्टर कै ले चालनी पड़ेगी। बेटी, पाणी, एक गिलास पाणी दे। ले माँ, पाणी पी। चाल ताई, खड़ी हो, मैं तन्नै डॉक्टर कै ले चालूं। चाल माँ, चाल। बेटी, तू रहण दे, मैं जनक गेली चली जाऊंगी। हाँ भाभी, मैं लेके जाऊँ ताई नै डॉक्टर कै। अरे एक आदमी तो घर नै भी रहणा चाहिए, के बेरा उड़ै टाइम कितना लाग जा। ठीक सै जनक, अर फोन करके मन्नै बताता रहिए। ठीक सै भाभी, चाल ताई। ताई, के हो गया? कड़ै जा है? ताई की थोड़ी तबीयत खराब होगी, डॉक्टर धोरै ले जाऊं हूँ। भाई, बढ़िया डॉक्टर धोरै ले जाइए शहर में, कदे गाम आले धोरै, झोला छाप धोरै ले जा। बेटा, इतना कुछ ना है। अरे ये ले भाई। ये रुपये ले जा। ना, पीसे सै मेरे धोरै। अरे तू लेके जा भाई। सै मेरे धोरै। अरे तू ले ना। ना, सै, सै मेरे धोरै। अरे तू लेके जा, तावला लेके जा ताई नै। तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई, मदद करण खातर। बढ़िया हो गया, ये तो चले गए। इब मैं चालूं अपनी मंजिल पे। ताई, ए ताई। हाँ कृष्ण, तेरी ताई तो कोनी घर नै। जब तो आया सूं। चल भाभी, आज तेरी गेल्या बात करनी है मन्नै। हाँ बता, के बात करनी है? देख, मैं साफ शब्दां में अर सीधी स्पष्ट बात कहूँ हूँ, तू मन्नै पसंद है अर मैं तेरी गेल्या ब्याह करणा चाहूँ हूँ। के बात करे सै कृष्ण? तन्नै बेरा भी सै मेरा ब्याह हो रहा है। तेरा खसम मर लिया है, अर इब इस दुनिया में तेरा कोई ना है। मैं तेरा सहारा बनना चाहूँ हूँ। इब तू बता, तेरी के सलाह है? देख किशन, मैं ऐसा कोई काम ना करूं जिसते इस घर की इज्जत पे आंच आवे। इसते पहले तन्ने कोई देख ले, तू चला जा आड़े तै। देख, न्यू तो ना जाऊं मैं, अर फिर तन्ने भी तो कोई चाहिए अपनी जरूरत पूरी करण खातर। अर जब मैं खुद तेरा सहारा बनना चाहूँ हूँ, तो तन्ने दिक्कत के सै? किशन, मन्ने तेरे तै कोई सहारा नहीं चाहिए, समझा? पर मन्ने तू चाहिए, समझी? किशन, मैं तन्ने लास्ट बार कहूँ सूं, चला जा आड़े तै। अर जब ना जाऊं तो के करेगी? किशन, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू चला जा आड़े तै। किशन! साली, तेरी इतनी हिम्मत, तू मेरे पर हाथ ठाओगी? रुक, इब बताऊं हूँ मैं तेरा क्या हाल करूंगा। किशन, किशन, छोड़ मन्ने। छोड़। लुक, कितने एक दिन लुकेगी? अर कान खोल के सुन ले, जे इस बात का जिक्रा किसे आगे कर दिया ना, तो तन्ने और तेरी सासू ने दोनों ने जान तै मार दूंगा, समझ गई? हे भगवान, मन्ने किसका के बिगाड़ राख्या है? तू क्यों कर रहा मेरी गेल नू? पहले तो मेरा आदमी छीन लिया, अर इब मेरी इज्जत। भाभी, भाभी। ये कित गई है सोनिया? हाँ माँ, आगे थाम। ठीक सै ना माँ तू इब? चिंता की कोई बात तो ना सै? बेटी, आंदे एकदम इतने सवाल कर दिए तन्ने तो। भाभी ठीक सै ताई, अर दवाई भी दुआ दी है मन्ने, अर किमे टेस्ट भी करवा दिए। ठीक है। अच्छा, कोई चिंता की बात तो ना सै ना? इसी कोई बात ना है। चाल तू भीतर चाल, तन्ने मैं बता दूं कौन सी दवाई किस टाइम देनी है। ठीक सै, चाल। बता झनक, के बात सै? भाभी, बात सै नू, बात चिंता आली सै। इसी के बात सै? मन्ने ताई का टेस्ट करवाया था और उसमें कैंसर बता दी डॉक्टरां ने। कैंसर? भाभी, नू ना करे, ताई ने बेरा लग गया तो? झनक, यो राम मेरे पीछे क्यों पड़ रहा सै? मेरा कुछ भी ना छोड़े के? भाभी, ताई ठीक हो जाएगी और उसने नू नहीं बेरा पाड़ना चाहिए कि उसका कैंसर सै। और डॉक्टर ने 5 लाख रुपया खर्चा बताया है और पीसा का इंतजाम करना पड़ेगा। झनक, कित तै होंगे पीसे? म्हारे घर ने तो 500 रुपए कोन्या, 5 लाख कित तै ल्यावांगे? कोई ना भाभी, हो जाएगा सारा इंतजाम। भाभी, ठीक सै के तू? हाँ, ठीक सूं इब तो। हाँ बाबू, ताई ने दवाई दुआ ल्याया मैं भी। ठीक करया झनक यो तो तन्ने, माणस ने माणस के काम आणा ही चाहिए। हाँ रामफल, ये झनक ठीक टाइम पे काम आ गया, नहीं तो बहू कड़े धक्के खांदी हांडै। कोई ना भाभी, यो तेरा ही बेटा सै। आज पाछे कोई भी काम की जरूरत हो तो इसने कह दिया करो। और तू भी भाई झनक, कोई भी काम हो तो मना ना करिए। ठीक सै बाबू। ठीक सै भाई, तू इब घरां जा, जाके रोटी खा ले। क्यों, यो इसका घर कोनी के, उरे खा लेगा रोटी? ना, इब तो इस्से का घर सै यो, पर घरां रोटी बना राखी, वो किस काम की, बेकार जांगी। जा बेटा, खा ले। कित तै ल्याऊं 5 लाख रुपये? कौन देगा मन्ने इतने रुपये? इतने रुपये तो मन्ने कृष्ण ही दे सके सै, पर उसकी नजर मेरे पे गंदी सै। इसके अलावा मेरे धोरे कोई चारा भी तो कोन्या। माँ की जान बचाण खातर मन्ने उस पर रुपये मांगणे पड़ेंगे। एक काम करूँ, उस धोरे फोन करके देखूँ। ओ बेटे, सोनिया भाभी का फोन, लागे है मान गी मेरी बात। हेलो। हेलो किशन, मन्ने तेरी मदद की जरूरत सै। तेरी सारी मदद करूंगा मैं, बस तू मेरा ख्याल रखिए अर मैं तेरा। मन्ने 5 लाख रुपया की जरूरत सै, दे देगा के? चिंता ना करे, सांझ ताई घर आ जाऊंगा लेके। ठीक सै, पक्का आ जाइए। तू बुलावे अर मैं ना आऊं, इसा हो सके है के? कित चाली भाभी? घेर ताई जाके आऊँ सूं मैं थोड़ा। इब भी आराम कोनी करया जा तेरे तै? कोनी, पड़्या कोनी रहा जावे। चाल घरां, बैठ के बात करांगे। चाल रामफल, इस गाम में एक तू ऐसा है जिसते दुख सुख की बतला ल्यूं सूं दो घड़ी, और तो सब अपने मतलब के सै। चाल। चाल भीतर चाल। पाणी ल्याऊं के? ना रामफल, बैठ जा। नू बता, तन्ने जनक खातर कोई छोरी देख राखी सै के? ना ना भाभी, इब्बे कोई बात कोनी कर राखी। एक बात कहूँ, मेरे मन में कुछ आया है, जे माने तो। हाँ हाँ, बता। मैं न्यू कहूँ सूं, जनक कुंवारा सै, नौकरी लाग रह्या सै, कोई कमी नहीं, बढ़िया बालक सै। अर एक ना एक दिन तन्ने ब्याह तो उसका करना ही है। अर दूसरी ओर सोनिया कत्तई मेरे भरोसे बैठी रहेगी। मैं घणे ते घणे कितने एक दिन और जी लूँगी। तो मैं न्यू चाहूँ सूं अक सोनिया का लत्ता जनक ताई उढ़ा द्यां। तेरी बात तो स्याणी सै भाभी, पर एक बार छोरे और बहू की सलाह तो ले ल्यां। ठीक सै, तो सारे रल मिल के सीर में रह लेंगे। सोनिया ने सहारा मिल जाएगा और जनक ने बहू। ठीक सै, तो चाल घरां चालांगे। हाँ, उनकी सलाह लेनी जरूरी है। बाबू, कड़े जाओ सो? चाल, तू भी चाल म्हारे साथ। और के बेटा, घरां बैठ के बात करांगे। बात तो बताओ, के सै? बात बतावण खातर तो गेला ले जावां हां। चाल तो बाबू। ये ले, पूरे 5 लाख रुपये ले आया हूँ। धन्यवाद किशन, तेरा एहसान मैं सारी जिंदगी ना भूलूं। एहसान की बात ने छोड़ दे, इब जो मन्ने चाहिए ना वो तू दे। के मतलब? मतलब? चल मैं समझाऊंगा मतलब, आ भीतर ने। किशन, मेरा हाथ छोड़, के करण लाग रहा है तू? मैं चिल्ला चिल्ला के सारा गांव इकट्ठा कर दूंगी। छोड़ मेरा हाथ, छोड़ मेरा हाथ, छोड़। अरे के करे यो? छोड़ बहू ने। माँ, यो नीच मेरे गेल जबरदस्ती करण की कोशिश करे था। रे कमीने, तन्ने शर्म ना आई के? के करण लाग रहा था मेरी भाभी गेले? शर्म आनी चाहिए तन्ने। जनक बेटा, पकड़ इसने, यो जाण ना पावे। मन्ने तो इस पे पहले ही शक था। मन्ने के करया है? मन्ने तो 5 लाख रुपये दे राखे इस ताई। अर या खुद बोली, अक मेरे तो रुपये तो उल्टे दिए ना जा, कर ले किमे भी। छोड़ दे ताई, ठीक नहीं कर रही है तू। तन्ने बेरा है ना मैं कौन हूँ? तू कोई भी हो, रे कमीने, तन्ने मेरी सीता जिसी बहू के गलत इल्जाम लांदे शर्म नहीं आई? सोनिया, तन्ने क्यों लिए इस पे 5 लाख रुपये? ताई, मैं बताऊंगा। तेरा कैंसर बताई थी डॉक्टर ने, और पूरे इलाज के 5 लाख रुपए लग गए थे। जब सोनिया ने इस धोरै मांगे थे, पकड़ तेरे पीसे और भाग जा आड़े तै, दीख मतना चाहिए। माँ, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे ते बिना बताए यो काम करया। बेटी, छोड़ इन बातां ने, ये मेरी बात सुन। मन्ने अर तेरे काका रामफल ने एक फैसला करया है कि हम जनक का अर तेरा ब्याह कर द्यां। हम तो दोनों राजी हाँ। इब थम बता दे, थारी के सलाह है? माँ, मन्ने तो कोई एतराज कोन्या। जनक बेटा, फिर तू बता। बाबू, मन्ने भी कोई एतराज ना सै। बस तो फिर बात पक्की। बात पक्की है तो शुभ काम में के देरी, आज हमारा परिवार पूरा होया है। तो भाभी, तेरे इलाज की भी कोई चिंता ना सै। मेरी तो सारी चिंता मिट गई, मैं तो आप पे ठीक हो जाऊंगी इब।